আৰু ফেব্ৰুৱাৰী মাহত আপোনালোকক মই আৰু এটা ডাঙৰ উপহাৰ আপোনালোকক মই দিম কি দিম মই আজি নকওঁ 1250 টকা কিয় আপুনি 3000 টকালৈ বৃদ্ধি কৰক লগতে মোৰ প্ৰত্যাহ্বানটো হ'ল যদি আপুনি পাৰে তেতিয়া হলে আপুনি ঋণ লোৱাটো বন্ধ কৰক खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बारायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय दा नोंथांमोना बयबो मिथिखागौ जे जोंनि आसामाव आसाम सरकारा आइजोफोरनो बा महिलाफोरनो मोनसे स्किम बानायना होदों जे मासाव 1250 टाका 1250 रां माने दान मोनफ्रोमबो मोनबाय थायो अरुणोदय बे अरुणोदय होनाय जे स्किम बियो 3.0 जाय बिथांमोना थांनाय जे दान मोननैसोनि सिगां एप्लाइ खालामदोंमोन 3.0 अरुणोदय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना दिनै अलरेडि दिनैनि दिनाव 7 अक्ट'बराव मोनगोन होननानै अलरेडि दाख्लैनो मामाया फोसावखादोंमोन आरो बेखौ दिनै होनाय जाबाय आरो नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दा बेवहाय जोंहा दुखुनांथावा जाहैदों जे जोंनि बिटिसि आव इलेक्सन जानायखाय आरो इलेक्शननि उनाव सरकार मोनसे गोदान फैफिननायखाय बेवहाय सिस्टेमफोरा सोलायसिगोनखाय बेयाव जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलआ जोंनि बिटिसि आव बे अरुणोदयखौ होथ'नाय जानाय नङा होननानै नोंथांमोना मिथिगौ बेखौ जेसांखिनि जोंनि बिटिसिनि आइजोफोरा बा महिलाफोरा अरुणोदयखौ एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना दिनैनि दिनाव मोननाय नङा खमैबाबो मास मोननै मोनथामसो बेखौ नोंथांमोना नेनांसिगोन आरो दा नैबे बाथ्राखौ लानानै सीएम मामानि सायाव कांग्रेस दोलोनि गोख्रों माने लिडार दैदेनगिरि मानगेदेर बिथाङा माखासे बाथ्रा बा मामानि सायाव सीएम मामानि सायाव माखासे बाथ्रा अजद दैखांदों অসমৰ এই যিসকল মহিলাক আপুনি অৰুণোদয় প্ৰদান কৰিছে সেই পৰিমাণটো বৃদ্ধি কৰক 1250 টকা কিয় আপুনি 3000 টকালৈ বৃদ্ধি কৰক লগতে মোৰ প্ৰত্যাহ্বানটো হ'ল যদি আপুনি পাৰে তেতিয়া হলে আপুনি ঋণ লোৱাটো বন্ধ কৰক আপুনি ঋণৰ বুজা প্ৰতিদিনে লৈ আছে অসমৰ মানুহৰ ওপৰত আপুনি ঋণ দি আছে আৰু আপুনি হয়তো আপোনাৰ কেগৰ যিবিলাক প্ৰতিবেদন সেই প্ৰতিবেদনসমূহ আপুনি হয়তো ভালকৈ পৰ্যালোচনা কৰা নাই বা যিসকলে প্ৰতিবেদন বহি আপোনাক দিহা পৰামৰ্শ দিব লাগিছিল তেওঁলোকে ভালকৈ হয়তো দিহা পৰামৰ্শ দিয়া নাই কেগৰ প্ৰতিবেদনত উল্লেখ কৰিছে যে এই যে মাহে মাহে আপুনি ঋণ লৈ আছে হাজাৰ হাজাৰ কোটি টকা যে আপুনি ঋণ লৈ আছে এই ঋণে অসমৰ উন্নয়নত সাংঘাতিক ধৰণৰ নেতিবাচক প্ৰভাৱ পেলাব কাৰণ এই ঋণসমূহৰ যি সুদৰ হাৰ মাত্ৰাধিক আৰু দীঘলীয়া সুদৰ হাৰ কেইবা বছৰ ধৰি পেলাই দিব লাগিব সৰকাৰ সলনি হলে আপুনি হয়তো ভাবিছে আপুনি পৰৱৰ্তী সময়ত আৰু মুখ্যমন্ত্ৰী হৈ নাথাকিব সেইবাবে আপুনি এনে ধৰণৰ ঋণ লৈ আপুনি মানুহক বিলাব বিচাৰিছে কিন্তু আমাৰ কথাটো হ'ল আপুনি নতুনকৈ ৰাজহ সৃষ্টিৰ কোনো ধৰণৰ কাম কৰিব পৰা নাই আপুনি যে হিতাধিকাৰীক এই ধৰণৰ মাহে প্ৰায় 450 কোটি টকাকৈ যে আপুনি টকা ব্যৱহাৰ কৰি যে আপুনি অৰুণোদয় আঁচনি ৰূপায়ণ কৰিব লগা হৈছে এইটো আপোনাৰ চৰম ব্যৰ্থতা মই আপোনাক প্ৰত্যাহ্বান জনাইছো আপুনি ঋণ নোলোৱাকৈ আপুনি অৰুণোদয় দি পেলাই দেখাওক আপুনি এই মাহৰ পৰা ঋণ লোৱাটো বন্ধ কৰি আপুনি দেখাওক আপুনি ৰাইজৰ মূৰত ঋণ দি সেই টকাৰে আপুনি ৰাইজক অৰুণোদয় দিছে হয় নহয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় আপুনি বিত্তমন্ত্ৰী হৈ থাকোতে যেতিয়া সৰ্বানন্দ সোণোৱাল মুখ্যমন্ত্ৰী হৈ আছিল আপুনি এখন সংবাদমেল অনুষ্ঠিত কৰি কৈছিল যে তৰুণ গগৈ চৰকাৰে 10000 কোটি টকা ঋণৰ বুজা মানুহৰ মূৰত দিলে এতিয়া আৰু আমি চৰকাৰ চলাবলৈ সাংঘাতিক ধৰণৰ অসুবিধাত পৰিছো এই ঋণ নমৰালৈকে কোনো কেন্দ্ৰীয় চৰকাৰে কোনো উৎসৰ পৰা আমি আৰু নতুনকৈ ঋণ ল'ব নোৱাৰিম এতিয়া আপোনাৰ ঋণৰ পৰিমাণ কিমান মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় 1,70,000 কোটি টকাতকৈও বেছি কোট 10000 কোটি টকা আৰু কোট 1,70,000 কোটি টকা আপুনি ঋণগ্ৰস্ত কৰিছে অসমৰ মানুহক ভীতিগ্ৰস্ত কৰিছে আপুনি সুশাসনৰ নামত আপুনি ৰাইজৰ শাসনৰ নামত আপুনি আসলতে ৰজাৰ দৰে নিজে মানুহ শাসন কৰিছে এই কথাবিলাক ৰাইজে চাই আছে ৰাইজৰ আপুনি মুখ বন্ধ কৰিছে বাক স্বাধীনতা মানুহৰ নোহোৱা কৰি দিছে কোনোবাই ন্যায় বিচাৰি গলে জুবিন গাৰ্গৰ ন্যায় বিচাৰি যোৱা লোকক আপুনি 24 ঘণ্টা প্ৰায় 24 ঘণ্টা সময় আপুনি লকআপত ভৰাই ডিটেইন কৰি থয় কোনো কাৰণ নোহোৱাকৈ আপুনি বিনা কাৰণত বহু মানুহক আপুনি গ্ৰেপ্তাৰ কৰিছে কবিতা লিখা মানুহক আপুনি গ্ৰেপ্তাৰ কৰি জেললৈ পঠায় কিন্তু যিবিলাক মানুহে সঁচাকৈ অসমখন লুটিপুটি খাইছে নৰ্থ ইষ্ট ফেষ্টিভেলৰ নামত
শ্যামকানু মহন্তহঁতৰ দৰে মানুহে অসমখন লুটিপুতি খাইছে সেইসকল মানুহক কিন্তু আপুনি ইমান দিন লুটিপুতি খাবলৈ দিলে ইয়াৰ ৰহস্য কি মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় মই আপোনাক পুনৰ প্ৰত্যাহ্বান জনাইছোঁ এই মাহৰ পৰা অক্টোবৰ মাহৰ পৰা আপুনি ঋণ নোলোৱাকৈ চৰকাৰ চলোৱাই দেখাওক थारैनो नोंथांमोना बुजिबाय बेवहाय जे फोरमायदों कंग्रेसनि सासे गोख्रों दैदेनगिरिया तो अब्ला नोंथांमोना हमनो हाबाय जे आसामाव एसांखिनि गोहो दंना गैया आइजोफोरनो 1250 थाखा खरि मासाव दान मोनफ्रोमबो होबाय थायो आरो बहानिफ्राय मोनो आरो बेहाय मोनसे खोथाखौ बिथाङा क्लियारै फोरमायना होदों जुदि 1250 थाखा होस्लायस्लाय आइजोफोरनो दानफायाव 3000 खालामनानै हो आरो दानफायाव 3000 खालामनानै होयोब्ला बेहाय मा होननानै बुंदों दिनै हिमन्तआ बा हिमन्त सीएम मामाया 1250 थाखा होनो थाखाय बिराद लाख लाख कोटि कोटि 1 लाख बेसेबांबा कोटि होननानै बुंदोंना 1 लाख बेसेबांबा कोटि माने बिथाङा लन लायै लायै होबाय थायो जेरै आइजोफ्रा हमनानै ला बन्धन लाबाय सेटिं लाबाय मायबा बिदि गोबां लन्स लायोना बैफोर लनफोरखौ बन्द खालाम आइजोफोरनो मासाव दानफायाव 3000 सोनानै हो बे मोजांसिन जागोन होननानै बे बाथ्रा बुंदों आरो दिनै माने मामाया जुदि एसेबां गोहो दंब्ला आइजोफोरनि सायाव जुदि एसेबां अननाय दंमारोब्ला आसामनि थागिबि जाय दुखिया गोरिबफोरनि सायाव जुदि एसेबां अननाय दंमारोब्ला बियो लन लायालासिनो बा सोरनोबा महिलाफोरनो लन होआलासिनो बियो धार लायालासिनो जुदि रांखौ होनो हायोब्ला बेखौ माने जोबोद माने गोग्गाथाव बा होमबाना बेखौ सीएम होननानै मानिजाथाव दा बिनि गोहोखौ मोनथिगौमोन आरो नाथाय दा जेसांखिनि होदों आइजोफोरनो 1250 थाखा बेखौ मामाया धार लायै लायै लन लायै लायैसो माने मारिगासिनो दङ गावखौ माने बिराद स्ट्रंलि खालामनानै दिन्थिबाय थादों दा बै जाय कंग्रेसनि गोख्रों दैदेनगिरि बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला थ' अब्ला नोंथांमोना बुजिबाय दिनै मामाया जोंनि आसामखौ जों खुगाजों खुगा खोमाजों खोमा गोबां रायज्लायनाय खोनायो जे माने आसामखौ माने गोबां थेर बेथेर खालामबाय होननानै माने 20 करोड़ माने आसाम सरकारा धार खालामना दोनखाबाय होननानै जों खोनादों दा नैबेफोरबायदि बाथ्राखौ लानानै दिनै कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफोरा आसामनि सीएमनि सायाव गोबां अजदफोर होबाय थायो आरो थारैनो नैबे बाथ्राया बेसेबां सैथो बेनि सायाव नोंथांमोना मा बुजिनो सानो नोंथांमोना बुजिदो आरो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो नोंथांमोना दिनै हमदांनो हाबाय आसामनि सीएमआ बहानिफ्राय फैसा मोननानै होयो दा बेसेबां हाजार हाजार कोटि कोटि जुदि मासे मासे दानफ्रोमबो होबाय थानांगौब्ला सरकारा बहानिफ्राय बेसेबां बाजेटखौ मोनबाय थानो नैबे कुइसनखौ खालामनाय जादों आरो दा इसेबां जुदि साहस दंथारोब्ला लन लायालासिनो धार लायालासिनो बे होथों आरो 3000 आइजोफोरनो होथों जेन' लन सन बन्द खालामनांगोन दा नैबे बाथ्राखौ माने रोखा रोखा फोरमायदों आरो दा नोंथांमोना बिनि सायाव मा बुजिनो मोनखो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर